इतने बार बालूघाट आविला, किंतु कोनो बार पार्के ढुका नहीं होइला। So hello everyone, सब मन के जोहार। মই लागो क्यूट सोनाली। देखे से कथा आइज हानी घुरे जाती बालूघाट पार्क। तो हमार संगे है हमार क्यूट भेगनी एंड भागना। तो इतने बार करके बालूघाट आइला, किंतु कोनो बार पार्क ढुका नहीं होला। चला हमार भेगनी के लिए चल आज के पार्क में घूम के आई। फाइनली पहुंच गेलो पार्क में। और ई पार्क के नाम है बेलतला पार्क। ई पार्क में तो हम फर्स्ट टाइम आवत थी। और ई पार्क में क्या क्या आला, अवश्य कमेंट करके जानाबा। सबके प्रथमे हानी काट लेलो टिकट। टिकट काट के चल गेलो भीतरे देने। और भीतरे देने आई के जगहटा इतना सुंदर लागत है, इतनी के और का कबर। हमके तो जगह देख के नाचवा से लागत है। सेहला देखिला सरस्वती पूजा, प्रजातंत्र दिवस ने सब मन आके नाचेला। हमको तो जायगा देख के हमारा तो दिलटा गार्डन गार्डन है गेलक। मन हेला नेक्स्ट टाइम যদি I তো হামু নাচের জায়গা পাবে, ইতনা সুন্দর জায়গা। কোনোদিন যদি কোনো অনুষ্ঠানে আওয়া হয়, তাহলে হামকো একটু চান্স দিয়ে দেবা নাচলে। হামু যদি একটু নাচকে তনিকের সঙ্গে ভাইরাল হয়ে পারি। তনিকের সঙ্গে গপ্প করতে করতে হানিয়ে চলে আলাক আমার বান্ধবী গুলা। আর আমার বান্ধবীগুলোর সঙ্গে আমি এখন করবে রিলস। আর সব মন অবশ্যই রিলস ভিডিওগুলা দেখবা আর like, comment, share করবা। তো আজকের ভিডিওটা হেলাল শেষ করতে। সব মনকে টাটা।